भौजी तू कौन चीज चटवावत बारू हो? हम सब तो लड़ने बेंचोद। तो का हाल बा? भाई लोग आज हम लेके आ गए बारी फिर से भोजपुरी सॉन्ग पे रोस्ट करे वाला बारी। आज भी भाई लोग वीडियो में बहुत मजा आने वाला बा, तो चल के तो वीडियो देखा लोग। वीडियो को थोड़ा भी स्किप मत करिए लोग। The next day चाट आ न तो दांते जम जाके काट। तो ए भौजी तू आज ई कहत बारू आ कल जाके ई कल परसों जाके ई बात न कहती ह। पेलबा तो पेल आ न तो गाड़ी पर तेल जितना हो सके लपेर न कह दी ह, न तो बड़ा प्रॉब्लम हो जाए। राजा पछावा उलाट। समझ रहे हो आप? समझ रहे हो? हाँ अब गे सही बोल लू। पाछवा उलट के गड़िया मार दा। ये नु कहलू भौजी, ये नु कहलू हा। अरे करे बहिन चोदो, हम सब तो लड़ने बेंचोद। ओ बेर बोलली हा, ओ बेर पता बा भाई लोग का बोलली हा। चाटब तो चाट लो आ न तो जाके जमी दांते काट लो। आ अब बोलतिया पाछवा उलट के आ गड़िया मार द। ये न बोलू ह? मैं नहीं बताऊंगा। हिली काहे न? जब तू हिलावे के मौका दे देले बारू तो हिली काहे न सारा बाबू? ना भाई लोग तो ही लोग बताओ। फौजी के भातरा जब एने ओने माने चलेला समझ जा कथी करेला। चल गइल पटना देवरा घटना कइले बा। काहे ओ भौजी पटक के तहार देवरा गड़िया मार देले बा का? जी जब से चल गइल पटना देवरा घटना कइले बा। बोलम जी जब से चल गइल बारा पटना देवरा गड़िया मतलब देवरा घटना कइले बा। त ये भौजी तहार बहिन चोदो, जब तू अपन देवरा के से मरवाई तो देवरा तहार मारबे नु करी। जी जब से चल गइल पटना देवरा घटना कइले बा। राजा ए भौजी अब जहाँ तू कह देलू से बलम जी चल गइल पटना आ देवरा घटना कइले बा, अगर अब जहाँ तू एक बार कह देलू तो कूद के पटक के गड़िया मार दे, दांत चियार देबू तहार बहिन चोदो। 1 hour later सखी रे पियावा के कहीं का खेला। सखी रे पियवा के कहीं का खेला। काहे ओ भौजी पटक के पेल देता का से न कहू पियवा के खेला। खेला केरा मुंह में धरा के रोज पेलता रे केरा मुंह। आ केला मुंह में धरा के रोज पेलतावे। अरे तोहर बहिन चोदो भौजी न समझनी हाँ, तेरा डिटेल्स में समझाइबू, तेरा एक बार औरो बोलबू। मुंह में धरा के रोज पेलता रे।